ये पंडा महाराज कहाँ चल दे हे यार, देख ना, आज जानत हे दुर्गा विसर्जन होना हे कहिके, तेन म साले गायब हो गे हे। हमर गांव पंडा महाराज ह साला दिन रात तो वहाँ प्रसादी म डूबे रहिथे। ए ओ बे, एक डहर ला धरथन दुर्गा माता ला, अउ सरपंच के ट्रैक्टर आवत हे, तहाँ चढ़ाबो। बोलो दुर्गा माता की जय। जय। बोलो सांचे दरबार की जय। अब बोलो शेरा वाली माता की जय। ए ना यार भिंदोल के घेत उही उही जय बोलवात रहिबे। बे तुमन नहीं जानो, जय बोलवाए से नहीं माता रानी भारी खुश हो जाथे। अउ देखबे अगले बछर जब आही नहीं त हमर सब मनोकामना पूरा कर दिही। त मोरो डहर ला माता रानी की जय। लेवा चलो, एक एक कोरी धरा अउ ट्रैक्टर में चढ़ाथन तहाँ। ए तुमन हमर दाई ल कहाँ ले जात हव? बे चिंगरी, तोर दाई ल तो तोर ददा लेके भाग गे हे, हमन कहाँ ले जात हन? ओ दाई नहीं, हमर दुर्गा दाई ल कहाँ लेके जात हव? बे चिंगरी, माता रानी ना 9 दिन बर आय रिहिस हमर गाँव, अब अपन गाँव जाहूँ कहाथे। अइसे कइसे अपन घर चल दिही? मोला कहत रहिस हे तो चिंगरी शहर म मस्त रात कन घुमाओ कहिके, अउ अपन ह अकेल्ला जात हे। अबे चिंगरी, शेर ह ना हाँ वाला करही ततने त चिरक डारबे, तैं साले शेर के संग घूमहूँ कहिथस। या हगा तुमन माता रानी भले लेके जाओ, लेकिन ओकर शेर ला छोड़ दो, मैं अपन खेत म मस्त नांगर फांदहूँ। शेर के एक हाँ म ना रे बेटा, तोर ददा घलो चिरक डरही, तैं साले शेर ला नांगर म जोतहूँ कहिथस। हमन कतेक बेर ला भोजली ल बोहे रहिबो, हमर कनिहा पिरा रहा है। तोर कनिहा म मैं बनफूल तेल चुपर दिहां, आधा घंटा अउ रुक जा न मोर दाई। मैं घंटा इतने टाइम तक नहीं बोहे रहूंगी, लेकिन दू डब्बिया गुड़ाखुर देबे नहीं, तब भले सोचहां। तैं दू के ठन डोकरी, मैं चार ठन गुड़ाखुर डब्बिया लाहां, तैं मोर बस ना एक ठो बात ल मान ले। का बात रे रोगहा? तोर नतनीन संग मोर बिहाव करा दे वो, पाछू म खड़े तेकर संग। भाग रे रोगहा। अबे पगलू, सरपंच के गाड़ी ह कतका टाइम ला आ गे हे रे, अउ तुमन ह दुर्गा माता ला, चलो चढ़ाबो अब। अबे भिंदोल भाई, कोन तो रोवत रे? अरे भूत आगे तइसे लागत हे। भूत नोहे रोगहा हो, मैं हूँ, मैं। तैं कोन मैं अच वो? मैं मंटोरा हूँ रोगहा। तैं ट्रैक्टर के नीचे में का मरे बर गे हस वो? वाह, माता मोला धर ले रहिसे त गिर गे हंव। सरपंच के गाड़ी आइसे, त हुरलस से एक्सीडेंट कर दिस मोर। ले उठ ना रे पगली, तैं एती बर आ, माता जी के सेवा भजन करबे। बात मोर पर तो माते चढ़ गे हे। निकल तो पहिली, अगरबत्ती जलाहां वो, सरी भूत ह उतर जाही। तोला का होगे, का होगे मोर मंटोरा रानी? बिखर पीछी के पीरा राजा, देख न चढ़ गे मोर जंघिया मा। झन होना है रानी रो बाई, देखन देना तोर जंघिया ला। बे ढोल ढोल अउ बिछी उछी नी जाबे अउ भूत धरे भूत। सही कहे, सही कहे, अब मैं पूरा अपन भूत के दल ला बुलात हंव। की रात बड़ी काली, घूमने निकली माता महाकाली। एक दानव का मुंडली। पूरा गांव कइसे तइसे कर दिन, जाव बैगा महाराज ला बुलाव। कोन अच वो तैं, कहाँ ले आए, जल्दी नाम बता दे। चुंदी ल धर के पूछे बैगा, जाबे कि नहीं जाबे? तैं कोन अच रे नाम पुछइया, तोला काबर बताहूँ? लपर लपर करबे लपरहा, जिंदा तोला खाहूँ। ओम क्लीम क्लाम चामुंडाय नमः, ओम क्लीम क्लाम भस्माय नमः, ओम क्लीम क्लाम ए टूरी के भूत उतर जाय नमः। हे दंतेश्वरी के दंतेश्वरी मैया, रतनपुर के महामाई, दंतेवाड़ा के रतनपुरी मैया, चंद्रपुर के चंद्रहासिनी, हे माई। मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया, मैं आया शेरा वाली। पूरा गांव कइसे तइसे कर दिन, जाव बैगा महाराज ला बुलाव। तोला का चाहिए ओ माता, तोला का दंव ते तैं जाबे। पेड़ तरी मोर हाड़ा हवय, ओला महानदी म सड़ा दे। धुकी दाई के दुलरू चंदुआ, मुक्ति मोला दिला दे। बरछा तरी मोर हाड़ा हवय, ओला शिवनाथ नदी म सड़ा दे। धुकी दाई के दुलरवा चंदुआ, मुक्ति मोला दिला दे। तरिया छांव म मोर हाड़ा हवय, ओला आगर नदी म सड़ा दे। रतनपुर माई के तैं दुलरू चंदुआ, मुक्ति मोला दिला दे। आओ तुम सब ला मैं मुक्ति दिलात हंव, तुम पूरा छत्तीसगढ़, भारत और पूरा देश दुनिया से दूर हो जाओ। आओ चंदुआ बाबा। त संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक करो, सब्सक्राइब करो और बेल आइकन ला जरूर दबाव दो। त जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।